तो बात बा पवन सिंह के मूवी जियो मेरी जान के। भैया ई तो अभी झांकी हवे, फिल्म तो बाकी बा। जियो मेरी जान जना के पोस्टर पहले ही रिलीज हो गइल बा। एगो बढ़िया फिल्म आवे वाला बा पावर स्टार पवन सिंह के, जेकर हई वाला फोटो कुछ दिन बाद देखले रहनी रउआ लोग। तो हई फोटो आइल पावर स्टार के ई। तो ये फिल्म में पवन सिंह पागल के रोल कइले बड़े। पवन सिंह गला में चप्पल पहनले बड़े, हाथ में एगो चप्पल लेल बड़े, कपड़ा उपड़ा पूरा माता पिता गुरु भगवान ऑडियंस यही मेरा मालिक है। एकरा बाद हम केहू के हई है समझिला फाटल बा। ये मूवी में एकदम फुल पागल के रोल कइले बड़े। वो मूवी के पोस्टर आ गइल बा जौन की तू लोग देख सकतार लो। तो बस एकर म्यूजिक से ही लागता कि फिल्म ब्लॉकबस्टर पूरा धमाका करी। हमके लागता कि पावर स्टार पवन सिंह अभी अब शुरुआत कइले बड़े। अब पवन सिंह के जवानी अभी अब चढ़ल बा। अभी तो जवानी अब के शुरू भइल। देखो तार लो ई पवन भैया के लुक कितना खूंखार लागता रे मूवी में। पता ना ये फिल्म में का भइल बा। तो हई पोस्टर ही देख के तारा लोग के पता चल गइल होई कि मूवी कितना धमाकेदार होखेला बा। और ई पवन सिंह के मूवी बहुत भोजपुरी में सबसे हिट करी। ओकरा बाद हई वाला पोस्टर जौन की पूरा फिल्म में स्पेशल ई पोस्टर बहुत कि ये फिल्म में का भइल बा का नइखे भइल, लेकिन फिल्म के मोशन पोस्टर से अंदाजा लगा सकतार लोग। ई फिल्म पूरा बवाल हुई और धमाल हुई। जब तक पावर स्टार पवन सिंह भोजपुरी में बाड़े तब तक ले हॉलीवुड बॉलीवुड टॉलीवुड केहू टक्कर ना दी। हम गोलू सिंह राजपूत हमारे चैनल में ये देख रहे हैं पावर स्टार का न्यू अपडेट देते हैं। चैनल को अच्छा लगे तो सब्सक्राइब कर लीजिएगा। जय हिंद।